ए भौजी तनी चूना देबू सुरती बनाई। नहीं हमें लगे चूना नहीं बजा दुकान पर से खरीद लो। का सुबेरे सुबेरे झूठ बोलते भौजी। हाँ का लोगवा में गठियौले बाड़ू। नहीं वो चूना थोड़ी ना हो तो हम पैसा गठियौले बानी। तब पैसा दे दा जाई दुकानी से खरीद ले आई। काहे के हम दे पैसा हमें कमा के दिले बड़ा। नहीं देबू तो आज से भैंस खेल बंद। ये लोगे दूध भैंस की हवल बंद ले जा लेकिन कुल्ली के मत चुनना लिया शैम्पूलो लेते ही हमरा खाती। ले बाबू ले जा दे दा कही दे कुल्ली कितना खी करी दे के आ गईलू लाइन पर ना भौजी। फलाई के जमाना नहीं भजन लू। मुंह कम चलावा सुरती खा बिला ना तो गेहूं जौन बाटे उ रखल ले जाओ के पिसावे के दे आओ तो आटा खत्म हो गल घर में। ए भौजी रे गौवा कहू तितली रहली है या नहीं बोल बनाऊ उन्हों कबे। तितली के बिया कब के हो गइल बा उनका दूगो लइका बाड़ा सा गाँव भर दौड़त त रहे ना सा। हम नहीं जाए आटा पीसेंगे खा लोगे तो लोगे दें बदोरा पेट बोरा लोग का बोरा का बोरा आटा खा जाता लोग।